महाराज की जय। बोल जगदंबे मातोसरी की जय। सती सामका माता की जय। तुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य संजयजी महाराज की जय। लाल रे लाल सेवा लाल। लाल रे लाल बाबा लाल रे। हे लाल रे लाल सेवा लाल। हे लाल रे लाल बाबा लाल रे। आओ लाल लाल सेवा लाल। लाल रे लाल बाबा लाल रे। हे लाल रे लाल सेवा लाल। हे लाल रे लाल बाबा लाल रे। कत मांड मेलो रंगी पद। तार गोरूर बारी वेरे आल। अब तारी अवतार लेलो रे। हे लाल रे लाल सेवा लाल। हे लाल रे लाल बाबा लाल रे। कत मांड मेलो रंगी पल। तार गोरूर बारी वेरे आल। सेवादास महाराज, आव आव केगो परत रेगो रे। तार समाज, तार वाट देखरे छ। अब तारी अवतार लेलो रे। हे लाल रे लाल सेवा लाल। हे लाल रे लाल बाबा लाल रे। सरसी कोळामा मांड मेलो पल। जगदंबी बोली आलो आल। अब तारी समाजेम चाले रे। हे लाल रे लाल सेवा लाल। हे लाल रे लाल बाबा लाल रे। ए सरसी कोळामा मांड मेलो पल। जगदंबा देवी साती देवी सोबत लेताणी साती देवी हालो हाल दर्शन दिनी। सेवादास महाराज येती ओ खोळार माई लार लार ओर सारू डगरी डगरी हिंडी। हालो हाल भेट देताणी सेवादास महाराज येती बोली। जगदंबी बोली आलो आल। अब तारी समाजेम चाले रे। हे लाल रे लाल सेवा लाल। हे लाल रे लाल बाबा लाल रे। ओ, ओ, लाल। सारी जगेरो लाल। सेवादास। सारी जगेरो तम हमारो दास। अरे वाह। भाया। सारी जगेरो भाया बणो। शाबास। जसे जसे कर्म किदो, वसे वसे जत कर्म किदो, वत वरो नाम पाड़गो। अरे वाह। जत आचे आचे कार्य करगो, वतो आज वरो नाम लिखान मेलगो। शाबास। आज आपणेन ओर नाम जते ताणी चांदा सूर्या रिये वते ताणी वरो नाम अंबर रेवाळो छ। ओ मरगे, ओ अंबर वेगे। शाबास। आज आपण बी एक दन मरेवाळ छा। आपणेर बी काईतरी लार कीर्ती रेन चावछ भा। हा, हा। ओर सारू आपणेन भगवानेर नामेती खूप काई गरज छ। शाबास। करताणीन भजन कलच। हा। भजन काई केरो छ महाराज? हाओ। मनक्या बी दनेरो पमणिया। सुंदर जलम मळो रे मनक्या। तेती मीठो बोल। मूर्ती तारी चली जा रे राजा। एकी राती करू अनमोल रा। मूर्ती एक दन चली जायवाळ छ रे राजा। हा, हा। लार काहीतरी कीर्ती करजो अनमोल। करजो। काहीतरी कीर्ती करजो अनमोल। सूरत से किरत बड़ी, बना पकोडार वड जायवाळ छ। वा रे वा। मूर्ती अंगारेम बळ जायवाळ छ, पण तार आचे कार्य किदो भला किदो जकोण लार शिल्लक रे जायवाळ छ। आचो करीस तो आचो वे जायवाळ छ। हा। भला करीस तो भला केवाळ छ। लोक लारती ठीक मरगो ई व्यक्ती करन न केई चाय। वा रे वा। ए भगवान मेरो रे। बापू रे आपणेना। जगे माई आचो आचो काम करेन वजी नाम भरेना। अब तरी जीवडान तोलो येरा। हे सुंदर जलम मारू रे मनक्या, हे चेती मिठो बोल। हे मुरती तारी चली जाय रे राजा, हे किरती करू अनमोल नेरा। संजय बापू महाराज मुक्काम फुलवाडी, ये बापू सामुती 201 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। भगवान मेलो बापू रे आपणेना। ए जगे माई आचो आचो नाम लेन वजी काम करेना। बोलो, मीठो बोलो, अन भगवंतारो नाम लेलो, आणि मुंड्यांगेर वाटेती धीरे धीरे चालो। मुंडेती हरिनाम बोलो, वाटेती धीरे धीरे चालो। नाम काई छ? अब तरी जीवडान तोलो यार। हे सुंदर जलम मारो रे मनक्या, हे चेती मिठो बोल। मुरती तारी चली जाय रे राजा, हे किरती करू अनमोल नेरा। भगवान कसे वासु मेलो? नाम ले वासु। रामधन महाराज मुक्काम खैरगाव। रामधनजी महाराज मुक्काम खैरगाव, ये बापू सामुती 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। आचो काम करेस, हा। तार डोळाती सेन सारखो देखेस। देखेस। नानक्याती नानक्या, मोठेती मोठो तार वागणूक संस्कार रकाडेस। अरे वा। आणि भगवानेरो नाम, हा। तोन जत्रा कामी पडच वत्रा तार दयमाई भरलेस। भरलं, भरलं। तू चलोगो म्हणजे पर रेवाळो छेनी, एक दन मारकन आयेवाळो छी। अरे वा। तोन म पूछेवाळो छु, तू गोतो म तार वाट देखेवाळो छु। हा, हा। भगवान आपणेर वाट देखरो छ, म मेलो छु व्यक्ती मारकन आयेवाळो छ, काहीतरी मार सारू लायेवाळो छ। शाबाश। ए 84 रो हो। बापू तेरो परना। ए नट नट जलम मरे आपणेना। अब तरी सुदो सुदो बोले। हे सुंदर जलम मरो रे मनक्या, हे चेती मिठो बोल। हे मुरती तारी चली जाय रे राजा, हे किरती करू अनमोल नेरा। स्वतःही 84 फर्रेचा। हा, हा। आणि आताही आरेचा, ई प्रपंच कर्रेचा, ई संसार कर्रेचा, ई सुद्धा 84च फर्रेचा। शाबाश। दी फेर 84 फरे शिवाय आपण जाणोच कोनी वेरो। हा, हा। वतई 84 पेररोच, जना जलमेन घालरोच। अरे वा। साधू संतेरो बोलच, लिखाणच। हा। आणि आज ई प्रपंच कर्रेचा, ई वरई पेक्षा 84 फर्रेचा। अरे वा। येर माहिती? हा। म्हणजे प्रपंच करन परमार्थ करला। हा। आपणेर जीवनेरो भलो करला। करलो। आणि आपण निवळ परपंचच करू करिया आणि आपणेर जीवने सारू काहीच न करिया आणि ठाले हातेती आया आणि ठालेच हातेती जाया। कोनी, कोनी। तो येर माई आपणेरो काई ऊपर भलो वेवाळो छेनी। छेनी, छेनी। 84 रो ओ। मीठी मीठो बोल। हे मूरती तारी चली जाय रे राजा, हे कीरती करू अनमोल नेरा। 84 माई जर चले जाया तो महाराज, हाव। पच काई वेवाळो छ? काई वेवाळो छ? डंग डंग डपडा। हा। आंगाडी। हा। अब देखो रातेन कुणसो बाबाजी तरी कोनी। हा। याडी बाप। हा। घर। हा। अन छपचार पंढरपूर। पंढरपूर। अन आब वसोच वे लागो। हा। डर लागे लागो। हाव। जमाने सामू देख देखन डर लागे लागो। बाबा। आपणेर समाज, हा, कत काई देव छ वत खूप काई उडी मार रे छ, फक्त दीच जागे पर लुप्त वेरे छ। शाबास। हा, के जायनी। हा। के जायनी। हा। पण आब काई क्या चालूच छ। हा। कलियुगेर माई, हो, चालू छ न ऊ वजी जनेती बढती जायवाळ छ। हा। याडी आणि बाप, हा, वो जरी आपणेन जन्म न दिने वेते, शाबास, वो आपणेन ये वाट न बताए वेते, हा, वो गुरु माऊलीर जान पगेन प्रसन्न वेते आपण, शाबास, तो आपणेन ई रस्ता कोनी मळेवाळ। कोनी, कोनी। याडी बाप जन्म न दिने वेते तो आपण ई दिशा कोनी देखेवाळ रा। अरे वा। चिठ्ठीच। देखो छेनी।